जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर चहेता मन ला, मोर मयारू मन ला नमस्कार, जय जोहार। अच्छा, तो कब तक आप मन के गाना सुने मिल जाए आप मन के स्टूडियो में? अभी का है, वीडियो के नाम से ओला रोक दिए गए है। अच्छा। अभी वीडियो हो जातिस ना, अब का है, ऑडियो मजा नहीं आया। वीडियो के नाम से रोके गए है, कम से कम ओला एक हफ्ता टाइम है। आज का दिन है, सोमवार है, सोमवार के आज एक दिन तक के। कौन सा गाना आवत है, मतलब रोमांटिक सॉन्ग लेके आत हो, कैसना टाइप के सॉन्ग लेके आत हो? वो छत्तीसगढ़ी रोमांटिक है। हाँ। ए हंसनी नाम के आही। अच्छा। ए हंसनी। अच्छा, आपे मन के आवाज से? हाँ, मोरे नाम से। बहुत बढ़िया रही है। मोरे आवाज से। अच्छा, आप मन के जो सिंगिंग करियर के स्ट्रगल लाइफ कैसे रही, ओकर बारे में थोड़ा सा बताइए। शुरुआत कब हुई थी आप लोग से? मोर शुरुआत तो बहुत बचपने से होए रहिस हे भाई। हाँ, बहुत वो दुनिया में लेगबे त बहुत टाइम लगही मोला बताए में। बहुत वो समय के बात अलग ही रहिस हे, बहुत कह दे जेल दुख तकलीफ कथे, गरीबी रहिस हे वो समय। और वो समय ना मोला ये सब सहयोग के माता रानी की कृपा रहिस वही दिन से, वही दिन से कह दे। परिवार के सपोर्ट कैसे रहिस आप मन? परिवार के सब फुल रहिस हे गा, मैं कुछ भी काम बुता सहयोग पूरा बनी भूती सब ये चीज, सब खेती किसानी सब चीज परिवार से मिल के करत रहे हैं वो दिन भी। पहली कौन से ऐसे गाना रहिस, गीत जेला पहली बार आप गुनगुनाए हो, आप ला लगिस के गाना गुनगुनात हो, त मतलब संगीत के प्रति प्रेम जब जागिस ना, तो पहली कौन सा गाना रहिस जो याद है आप ला, जेला गुनगुनाए रहे हो आप? या आज भी आप लोगों को गाना पसंद है? नहीं, हर गाना पसंद है मोला, जतका अपन रचना है जेन मोला, मैं अपन जेन बनाए हूँ ओला, ओमा सब में मोर कहीं लगाव है। हाँ, गाँव के भी रुझान है। आज भी कहीं भी गाँव ना तो आप मन की कृपा से। ये तो गायन के क्षेत्र रहिस हे, और आप मन के शिक्षण कहाँ तक हवे? शिक्षा मोर 8वीं तक के है, ज़्यादा के नहीं है। मैं सब यही दुनिया भर एक कलाकारी पाए के नाम से ना सब चीज़ छोड़ दे रहे हैं। यहाँ तक घर भी ला के दूर बहुत ज़्यादा बाहर में रहत रहे मैं। पढ़ाई तो अब कहाँ से होए, बाहर गुजरो तो ये बात रहिस हे। अच्छा, जेन समय आप मन आए रहे सिंगिंग करियर, वो समय कौन सिंगर टॉपो टॉप रहिस? काबर वो समय सिंगिंग बहुत कम करत रहिन हे, है ना? हमर छत्तीसगढ़ में ना पहली दिलीप लहरिया रहिस हे, तरसा डारे मोला चलत रहिस हे वो समय, जेन समय एकदम दिल से रुझान रखे रहे हूँ, है ना। ओकर बाद हमर गोरेलाल बर्मन जी के लाज लागे वो कैसेट आइस, मोर दौना ला खवा देबे रूपा। तो उही बीच में ना मोर एक मया दे हे नाम से निकलने वाला रहिस रतनपुर ले। हाँ, तो दूसर के आधार में मैं गे रहे हूँ, ओखर कहीं मूड खराब होइस ना, तो हमर सबे मेंटेनेंस गड़बड़ा गे रहिस, तो मैं वापस हो गे रहे हूँ। पहले के सिंगिंग में और अभी के सिंगिंग में का कुछ बदलाव आए, तेकर बारे में शेयर करे कोशिश करते हैं। बदलाव तो देख भाई, गीत संगीत ऐसी चीजें ओला थाह नहीं सके कोई। अब सब उम्र के हिसाब से बदलाव, सोच सब के होवत रथे। ये तो सदा अमर है, गीत संगीत ला कोई थाह नहीं सके। भैया, आप मन तो बहुत बहुत पुराना सिंगर और लेजेंड सिंगर है। आप मन के गाना सुन सुन के आज हम इतना बड़ होए हैं, बहुत अच्छा लगता है। आप मन के आवाज़ है आज भी नया पर थे, वो जो सिंगिंग रहते, वो जो लाइन रहते, फिर भी आप मन से हम जानना चाहबो, जेन समय आप मन मतलब सिंगिंग सफर में आए, वो समय आप मन काखर से इंस्पायर होए बहुत ज़्यादा, जेला सुन सुन के सिंगर बने रहे? अब मोर से ऊपर रहिस हे, वही रहिस हे, ओखरे मन ला सुनत रहे हम। हाँ, वही बोलत हूँ, कौन सिंगर है जेला सुन सुन के नाम ऐसे का? नहीं, अब बतात हो समय तो यही चलत रही, सिर्फ दिलीप लहरी, गोरेलाल। यही वाला सुन के आप हाँ, अउ का? अब हमार से ऊपर रहिस हे, ऐसे तो आधार मोर बचपनी पंचराम के हर रहिस हे। अच्छा। हाँ। एक जो रहिस हे आप मन के जेन मोला जेला पूछे हस, अभी तोर समय कौन चलत रहिस, तो वो समय मोर से पहली गोरेलाल बर्मन और दिलीप लहरी के चलत रहिस हे। और जेन मोर आधारिक होही, आधार पूछत होवे ना, मोर मतलब चाहत, हाँ, तो वो मोर पंचराम मिर्झा जी रहिस हे। हाँ, मैं ओखर एक आधार के मैं दुनिया में, हाँ, गुरु के तौर पर ओला मानत रहे हूँ, आज भी मानथंव, मानथंव चेगा, वो काय से रहिस हे कि छत्तीसगढ़ के एक अलग ही चीज रहिस हे। अभी तक के कतेकन आपके गीत होही और के ठन स्टूडियो में आप मन अभी तक अपन आवाज दे हो, ऐसे कुछ आइडिया? अभी देख, जेन 2007 से 2017 तक के स्टूडियो जतका, मैं रायपुर में जतका स्टूडियो ओतका म गा चुके हूँ। अभी जेन 17 के बाद स्टूडियो आए हे नया खुले। नया नया, ये मन में नहीं जानो मैं। हाँ, 16-17 तक के गाए हैं यहाँ से, 7-8 से। बहुत सब स्टूडियो में गा रहे हो, मेन तकरीबन 10 साल जितना गाना है। मेन जहाँ तक चाहत मोर ज़्यादा करके रिकॉर्डिंग स्वरांजलि में होइस हे, ओखर बाद बहुत रिकॉर्डिंग स्वप्निल में होइस हे, ओखर बाद होइस हे पटवा कॉम्प्लेक्स में सुंदरानी ह होइस हे। सुंदरानी के जेन स्वप्निल में होत रहिस हे, बहुत हेवी स्टूडियो। अच्छा भैया, गोफेलाल गेंदे सबसे ज्यादा जो गाना उभारे हे, वो एक एल्बम आ रहिस हे, जो दिल मोहनी ऐसे करके एक एल्बम आ दिल मोहनी रे। हाँ, दिल मोहनी रे एल्बम आ रहिस, पूरा एकदम वायरल कर दिस आप मन के। दिल मोहनी रे। थोड़ा बताए कोशिश करो। दिल मोहनी रे नाम से रखे रहे हूँ, हर गाना में ना, वो समय दम रहिस हे। हाँ। गाना कैसे तैयार कर नहीं, वो सफर ला बताओ ना, बहुत ज्यादा वो समय रहिस हे, गाना बहुत ज्यादा चला रहिस हर जगह। कैसे रहिस वो समय? लिरिक्स कैसे लिखा हो? ओकर समय अच्छा रहिस हे ना। हाँ। वो समय माहौल कैसे रहिस हे? माहौल बेहतरीन रहिस हे, कोई किसी के रोल नहीं रहिस हे वो समय। हाँ, मतलब एक भी, कोई भी कलाकार के अच्छा दमदार रथे ना, ओमा साल दू साल, दू चार साल लग जाथे कि नया ला टकराए बर। हाँ, कोई भी रहे। दर्शक के बीच एक छाप छोड़ देथे। हाँ। वो हर अदा ला पसंद करथे, तो कहीं ना कहीं देख, वो समय कलाकार हमर दिलीप लहरिया के दई देवो मोला दे दे मया चलत रहिस हे। ये गाना जब रिलीज होइस ना, दिल मोहनी रे, तो सोचे के बात हे, टकराही या नहीं टकराही, तो फिर ना ऐसे टकराइस ना, तो पूरा हर क्षेत्र ले टापो टाप चलिस। अच्छा, हम प्रोग्राम के सफर के बारे में बात करबो। जब ये गाना हिट होथे, कितना प्रोग्राम? बहुत प्रोग्राम, बहुत प्रोग्राम, नींद से बेचैन रहे मैं। तरसन सोए बर, पूरा कलाकार रहो, सोए ल मिल जातिस। इतना कार्यक्रम, इतना कार्यक्रम, इतना कार्यक्रम। अउ सब वही चले दिल मोहनी रे के, दिल मोहनी रे के बाद हिट होइस ना, दिल मोहनी रे के बाद हे, करेला चानी हे, लाली कलिंदर हे, मोला तोर बर लगे हे बानी, जा दीवानी, है नहीं? अउ का हे, बहुत सारा हे, नाम ला हम भूल गए हम। आप मन जे समय आता समय सीडी टेप कैसेट चलत रहिस हे, है ना, चोंगा में चले गाँव। हाँ, टेप कैसेट चलत रहिस हे, ओकर बाद टेप कैसेट के बाद सीडी बनिस हे, सीडी, वीसीडी, ओकर बाद हे भैया। आप मन ला जब पहला गाना आप मन के हिट होइस होही, तो जनता मन के मया दुलार मिलिस होही, तो ओ कहीं कहीं देश विदेश भी देश में वहाँ भी प्यार मिला है। एमपी अपन गांव का छोड़े, महाराष्ट्र, उड़ीसा, एकदम, एकदम। अच्छा, दिल मोहनी गाना के हम एक आध तो गाना सुनना चाहबो भैया, बहुत दिन हो गए। देके मारे बान, जोही रे छतिया ला, दगा देके मारे बान, रानी वो छतिया ला, दिल मोहनी रे दीवानी गोला, बइहा बना के तैहा मोला, मया देके मारे बान, जोही रे छतिया ला, दगा देके मारे बान, रानी वो छतिया ला। फिर कहिथंव, ए अंतस के पीरा ला का बतावंव, जिवरा हा मोर रोथे वो। किरिया खवा के तैं दगा मा डारे, बइहा मन मोर होथे वो। संगी जहुरिया मन कहिथे तोला, हाय रे मोर चांदी के गोला, दगा देके मारे बान, रानी वो छतिया ला। का हे, वो समय के समय रहिस हे, वो समय के। ऐसे गीत संगीत का हे, अपन कोई कल्पना ला कोई भी एक आता हुए वो करथे, पेश करथे, तब समझ आथे। अब का हे मन, जैसे भी एक मया पीरित तो गीत हुआ अपन। प्रोग्राम में कैसे आथे भैया आप हर गाना की प्रोग्राम, प्रोग्राम में प्रोग्राम करना? बहुत गा, दिल मोहनी के नाम से बहुत। खास करके गाना अभी का हे, पूरा एक अंदाज, एक जीवन के रचना हो गए जीवन में एक ठीक से, एक दिल मोहनी रे नाम से। ऐसे रचना हो गए है कि अपन एक नाम चलाथे के दे जाए। पहचान बना। पहचान, पहचान तो एक सिग्नेचर स्टाइल के दे दे। हाँ, अब जैसे चल सुरमोहनी रे, ऐसे संस्था के नाम रहिस, ऐसे नहीं, अपन जिंदगी पूरा सुरमोहनी के ऊपर पूरा हम पूरा परिवार ढाल चुके हैं के दे। हाँ, ऐसे है हमारे मन के। अच्छा, अभी लाइव प्रोग्राम के बहुत ऑफर आवत हो, इवेंट अभी बहुत साल जैसे फेस्टिवल वगैरह। हाँ। लाइव प्रोग्राम कहाँ अभी है? सामने वहाँ दिसंबर है के दे, आज तो कहे ना, नवंबर, 6 तारीख। 6 नवंबर हो गए ना। हाँ, अब नवंबर, सामने में दिसंबर आने वाला है, बहुत कार्यक्रम बुक हो चुके हैं दिसंबर के। अभी चुनाव। अच्छा, दिलमोहनी पैटर्न में कोई गाना आप मन नहीं लावत का, दिलमोहनी 2, ऐसे ऐसे करके किसी नहीं, समय के हिसाब से, अरे सब कतको ही कइसने गा लेबे, वो अलग चीज है। वैसने ओखर कई अच्छा से अच्छा गा ले, लेकिन ओखर समय रही, नहीं, नहीं, लाइव बात नहीं, वो ट्रैकेच रिकॉर्डिंग। अगर वो जमाना में बहुत हिट रहिस हे, सुपर हिट रहिस हे, तो हर समय का होथे कि पिक्चर के भी रीमेक लेके आथे। हाँ। तो ओकर बारे में आप सोच सकत हो कि मैं वही ला कहीं ना कहीं मॉडिफाई करके आज की जनरेशन के हिसाब से ओला वापस लाओ, ऐसे करके कुछ प्लानिंग सोचे हो? नहीं। या सोच सकत हो आप? नहीं, ओखर से मैं कतको अच्छा भी गाहूँ ना, तब ओखर नाम नहीं मिटने वाला। हर जगह में तो आप बराबरी बिल्कुल, आप खुद करो तब नहीं कर सकते। हाँ, नहीं हो सके। तो मोला टाइम देवा, मेहमान मन आ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत।